अरे भाई, यो तो हरियाणा प्रदेश है। ओ एक का कुणबा गैल लाग्या रे, भूखा मरेगा, कमावै ना खा, क्यूकर पार पड़ेगी? रोज कुणबा धमकाए यार, वो डांगर सराण जा बेचारा, रोज के बोल सुणे। अर एक दिन वो पीपल पर चढ़ गया ऊपर और डाले पर लोट गया डांगर चरे। अर बाबा जी ने झाड़े ला ला के जीम जूठ के अर वे किमे दक्षिणा सी थी इकट्ठी कर राखी थी। बाबा ने सोच्या ले पैदल के चलने दे, पीपल तले बैठ के तो न्यू गिण ले कितने के दाम हो गए। अर बाबा ने वो हरया हा लत्ता खोल्या अर उस म्ह चांदी के सिक्के थे, 1, 2, 10, 50, 51, 52, 55, 60, ए बोल्या 61 हो गए भाई। अर गैल्यां ऊपर बैठा बैठा वो मलंग भी गिणे। इब उसने लाया हिसाब अगले भाई, तेरे ते लाटरी तो आज लाग सके है। अर बाबा ने 61 रुपये हरे लत्ते में घाल, अर सिर कै न्यू बांध अर ऊपर तै पगड़ी जमा दी। अर बाबा जी दो एक किल्ले चाल्या था, पीपल पर तै कूद कर काठ का गेड़ा अर सूधा ए दंडवत पायां में लोट गया। गुरु जी, बाबा जी, अर गुरु जी पिंडी दाबै अर जमा साथल दाबै अर गोड्डे दाबै अर गुरु जी म्हारे चालो, म्हारे भी जीमो, म्हारा भी संकट किमे कटे, म्हारा भी दान में साझा हो। बाबा ने सोची, भाई बढ़िया भगत आ गया। अर इसके भी जीमते चलेंगे, चलते चलते किरा 61 के पूरे 100 यो ए कर देगा, बढ़िया भगत सै। अर बाबा सांझ ले जा डाट्या, न्यू बोल्या, बाबा तड़कै मावस सै, आज सांझ कै चटनी रोटी ले, अर तड़कै बाबा बढ़िया खीर चूरमा अर हलवा पूरी ले, अर बढ़िया तन्नै दान देकर जब भेजेंगे। इब सांझ कै तो बा आलू गंठे की चटनी खवा दी, टमाटर मिला के। बाबा ने सोची ले तड़कै पकवान लिए। अगले दिन बखत खीर बना दी, परांठे बना दिए, अर वो खाणा बन लिया। जब न्यू बोल्या, बाबा, 10 गामां की पंचायत सै, 50 माणस मुंड आगे बैठे, हमनै तो जाणो पड़ेगो। अर बाबा, तू जीम जूठ के अर दक्षिणा लेकर आराम से चल्या जाणा, मैं इब आया 2-1 घंट्या में, अर तू चल्या जाइए। इब आया 5-6 घंट्या में। इब बाबा भी जीम कै लोट्या लोट्या पेट पर का हाथ फेरै, ले भाई दक्षिणा मिले तो चालणा। अर जैसे ही भीतर 5-6 घंटे में बड़्या, बाबा लोट रह्या, अर वा चौधरण भी किमे काम काज लाग री, अर बड़ते न्यू बोल्या, बाबा, तू इब म्हारे सै, तू गया नहीं है? ओ न्यू बोल्या, भाई, या माई न्यू कहती किमे दक्षिणा दुक्षिणा दे के विदा करेंगे। उसकै लखा के न्यू बोल्या, दी नहीं तन्नै दक्षिणा, बाबा खंदाया नहीं? वा न्यू बोली, जाए रोए, क्यां की दक्षिणा दूं, घर नै किमे सै कोन्या, सै कोन्या। वे संदूक में मन्नै 61 रुपये धर राखे चांदी के, उन म्ह कै दे दे। इब बाबा ने सोची, भाई, बणेगी बात। वा न्यू बोली, कड़ै धर राखे? न्यू बोल्या, संदूक में। इब जाके संदूक खोली, संदूक में, संदूक में के था? अरे एकदम न्यू बोल्या, अच्छा, दोनों कैड़ दिखाओ, चौधरण कैड़ भी, बाबा कैड़ भी। न्यू बोल्या, कल रात से ना को आदमी हमारे तीनों तै न्यारा को आया न गया। अरे बाबा, मैं तो बाहर जा रहा था, घर नै के तो तू था के चौधरण, दरवाजा बंद, ना को बाहर जाएगा, ना को अंदर झाड़ा होगा, अर ना तो पुलिस बुलाई जाएगी। इब चौधरण का झाड़ा लिया, चौधरण धोरै के था, बाबा का भी झाड़ा लेण लग गया, सारे का झाड़ा ले लिया, ना पाए। न्यू बोल्या, बाबा, क्यों तो देख रहे ना, पगड़ी खोल। इब बाबा जी लिकड़ गया, भाई, 61 रुपये बताओ सै कसाई, अर मेरे भी 61 सैं। बाबा न्यू बोल्या, किसे लत्ते में थे भाई? न्यू बोल्या, किसे लत्ते में थे? हरे में थे बाबा। बाबा कै और पसीना आ गया, हरे में ये सैं भाई। अरे पगड़ खुलवा कर वो हरया लत्ता काढ रै, उस म्ह कै 1, 2, 50, 52, 60, 61। अर खड़्या होके न्यू बोल्या, बाबा, इसा सत्यानाश करया करै, म्हारै जीमै, म्हारै डाका मारै। अर 61 म्ह कै 1 रुपया काढ के न्यू बोल्या, ले, पुलिस बुलाण की टाल कर दी हूँ, अर बाबा की दक्षिणा हो 1 रुपया ले, अर चल दे। बाबा ने सोची, पुलिस आओगी, केस बणेगा, तू डिग ले। बाबा 1 रुपया घाल कर अपणा उदास सा मुंह करके चाल पड़्या। फेर पाछे तै रुक्का मारा, देहळियां में खड़्या होके न्यू बोल्या, बाबा, ओ बाबा। न्यू बोल्या, हाँ भाई। न्यू बोल्या, इब तू म्हारै जीमण कद आवैगा? न्यू बोल्या, भाई, 61 हो जाएंगे, उस दिन आ जाएंगे। तेरे बड़ा की दोनों कट्ठी घूंट मारे। एक का इसा क ब्योंत बड़ा सुथरा, अर एक का निमळ ब्योंत। वो जिसका सुथरा ब्योंत था, वो अपना बोतल ले आया। वो गरीब है जुगाड़ आला, मेरा, मन्ने भी प्या दे। न्यू बोल्या, अब आज नहीं प्याऊं तन्ने एक घूंट भी। बोल्या, आज के हो गया भाई? बोल्या, किम्मे हो भाई अनिल, आज तन्ने दारू प्याऊंगा नहीं। वाह अनिल। बा न्यू आंदी है, आसा है यार। बोल्या, या के करी? इब वो बोतल सी पी गया डाकी एकला, अनिल ती घूंट भी कोनी दी। दिल टूट गया अनिल का। दिल के टूट गया, अगला ही पड़ गया पी के। अर इसने अनिल ने के करया, उसकी गोज में तै काढ के फोन उसकी सुसराड़ में ला दिया। अक रिश्तेदार, अक हाँ। बोल्या, देखियो, फलाणे गाम में तै बोलूं, थारा वो बटेऊ था दारू पिया करदा, वो मर गया। अर दाग दुआ जाओ। अर इब ना आइयो, सांझ हो रही है, तड़के आ जियो, रात ने तो हम संभाल लें, के उठ की बात है यो। वो छोरे धोरे फोन आया, घेर में बूढ़ा सूत्या, भाज्या गया, बाबू, सावित्री का बटेऊ मर गया। अक अच्छा रे, चाला पाट गया भाई। जा तेरी माँ ने कह दे भाई, अर एक काम कर, गद्दे गाद्दे गेर ले पिकअप में, तेरी काकी ने कह भाई सवेरे चालांगे। अक ठीक सै बाबू। वो गद्दे गाद्दे गेर लिए पिकअप में, तड़के सूरज लिकड़न तै पहले उनके गाम के अड्डे पे। वो के डाकी मर रहा था, बोतल टांग रहा, आधा पी रहा, आधा न टांग रहा। अड्डे बैठा पा गया। उसके साले ने वाइपर सा घुमाया, ओस जमी शीशे पे। अक ओहो बाबू, मन्ने तो इसा लागे जणू सावित्री का बटेऊ यो बैठा हो। न्यू बोल्या, भाई सागी है। पहचान उस डाकी ने भी लिए। अक तेरे सुसराड़ी है, HR 215253, यो तो डाला तेरा साला ले रहा है। लो लग गया उनके। लाग के बोल्या, जी सवेरे सवेरे कुकर आए? बोल्या, बेटा के आए, बस आ गए थे। ना जी, बोल्या, बताओ सवेरे सवेरे कुकर आए? बोल्या, बेटा के आए, म्हारे धोरे तो न्यू फोन गया था, अक तू मर गया, ज्यांतै आए सां। बोल्या, जी तो कोई बात ना, मेरी उम्र बधी है, चलो चाह पाणी पी लो। इतना जिकरा सुण्या, एक बुढ़िया खड़ी हुई डाले में। ना बेटा, इब के चाह पाणी पीण का टेम सै? अक क्यां तै जी? आओ ना चाह पाणी पियो। ना बेटा, बोल्या, इब के चाह पाणी पीण का टेम सै? अक क्यां तै जी? बोल्या, जुणसा काम आए थे वो तो बण्या ही नहीं। हाँ, डाकी ने रोणे आई थी। बुढ़िया का घणा लाड, करड़ा लाड। अर हरिद्वार चले गए नहाण, तो न्यू नी कहा, ल्या इतने मैं नहाया हूँ, तू लत्यां धोरे बैठ जा। फिर मैं लत्यां धोरे बैठ जा, तू नहाइए। बूढ़े ने कुर्ता काढ के धर दिया, न्यू बोल्या, ले तो तू नहाया, इतना लत्यां धोरे मैं बैठ्या हूँ। बुढ़िया नहाण चली गई, सीळा पाणी था, गोता मारते छड़बड़ाट उठ्या। अर गोता मार के उल्टी भाज रही, ठू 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 करती, न्यू बोली, नहा ले, सीळा पाणी सै, मन्ने तो मार लिया गोता। Our new कह के बूढ़ा उठ के चाल पड़्या, अर जड़ाई मरती सारे कुर्ते पर तै हांड गी बूढ़े के पर के। गोज में बीड़ी थी, बीड़ी टूट गई। सीळा पाणी, बूढ़े ने भी गोता मार्या, उल्टा आया, उल्टा आया। उन्ने सोच्या ले बीड़ी ला ले, उन्ने बंडल काढ्या, सारी बीड़ी जणू फांसी तोड़ राखी, सारी बीच में टूट रही। अर बूढ़ा न्यू बोल्या, किसका सत्यानाश गया है, सारी बीड़ी तोड़ दी? अर वा बुढ़िया न्यू बोली, हाँ, मैं लिकड़ गई थी जी। बोल्या, मारूंगा मेरे साले के नहाई धोई के। मैं लिकड़ गई थी, सारी बीड़ी तोड़ दी, एक चट्टू लगा दिया। एक चट्टू लाया न ला, बुढ़िया रूस गई, न्यू बोली, बूढ़े लोग ही बुढ़ापे में हाथ चाले हैं, तेरे जवानी में ना तन्ने चाले करे। अर ले ले बात, इब दो छोरे थे, बड्डा हरपाल अर छोटा सतबीर। बूढ़ा बुढ़िया सतबीर घरां आ करते, क्यों कितना ही सत्यानाशी हो, छोटा अच्छा ही लागे है माँ बापू ने। क्यों वारी ताई चूची पीवे है नी, उससे की हो है वो है, अपने कोडे भर ताई पियो, उस पाछे कोई है ही कोन्या। उल्टी हरिद्वार तै आई, सतबीर के ना गई, झोला जाके हरपाल के धर दिया। एक हफ्ता हो गया, बूढ़ा छोटे के सतबीर के, बुढ़िया हरपाल के, बड्डे के। मरोड़े में ना बुढ़िया बोली न बूढ़ा। हफ्ते पाछे बूढ़ा गया हरपाल के। वो न्यू बोल्या, बाबू राम राम। न्यू बोल्या, राम राम भाई। न्यू बोल्या, आजा बाबू, होक्का भरवा दे। न्यू बोल्या, भरवा दे भाई। अर तेरी माँ ने कह दे भाई, उड़ै सतबीर कै आ जाएगी। वो हरपाल होक्का भर गया अर जाके न्यू बोल्या, माँ, बाबू लेण आ रह्या है। Our new कह सै, सतबीर कै आ जाएगी, तेरी माँ ने कह दे। न्यू बोली, एक तलाक तै जा कोन्या भाई, इसने तो बुढ़ापे में आराम लाग गया सै, मैं एक तलाक से सर कट जा, जा नहीं। वो चाह बनवा ले गया, न्यू बोल्या, बाबू होक्का पीवा था। न्यू बोल्या, ले बाबू चाह पी ले, माँ तो नाटै है, न्यू बोल्या, एक तलाक ताई जा कोन्या। न्यू बोल्या, अच्छा। चाह पी ली, होक्का पी लिया, आधे घंटे पाछे न्यू बोल्या, हरपाल, तेरी माँ ने कह दे भाई, उड़ै ठीक लागेगी। न्यू बोल्या, बाबू कोए काम हो तो मैं चाल पड़ूं। न्यू बोल्या, बावला मत बणा भाई, तेरी माँ का काम तेरी माँ तै होगा, तेरे तै हो कोन्या। अर भाई ने खंदा दे, तू उड़ै सतबीर कै आ जाएगी। अर पाल फेर चल्या गया हंस के, न्यू बोल्या, माँ, तन्नै जाणा ही पड़ेगा। न्यू बोली, ढेड तू भी छक लिया दीखै सै माँ तै। न्यू बोल्या, वा बात ना सै माँ, बाबू लेण आ रह्या सै, हमनै मानना ही पड़ेगा। क्यों मानना पड़ेगा भाई? माँ, हमनै मानना पड़ेगा। न्यू बोली, भाई धमकावै वो, थप्पड़ मारै वो, अर नरमावां हम। न्यू बोल्या, माँ, हमनै नरमाणा पड़ेगा, आखिर हम छोरी आळे हां। उल्टा मुड़ है इसका, चल साउंड का नहीं। वो एक बीरबानी उल्टी चाल्या करती इसकी ढाल। वो घर आळा नू कहवै, दाल बणा ले, ना चटणी बणाऊंगी। वो नू कहवै, चटणी बणा ले, ना रायता बणाऊंगी। उल्टी चालै। वो सामण लाग्या, सामण लाग्या बस है। सुरेश बैद जी बीरण गांव से 100 रुपये भंडारे में और 100 रुपये पार्टी का मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद करते, धन्यवाद। वो उसका घर आळा नू बोल्या, रे भागवान, देखे तू सदा उल्टी चाली है, अर देखे इसा काम नहीं हो जा, हरिद्वार चालां हां। आशीष लाडावास गांव से 100 रुपये भंडारे में, 100 रुपये पार्टी का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। तू आड़ै ही बैठ जा ना, सोको तो उठक बैठक मारै। आदरणीय मामन भगत जी 500 रुपये भंडारे में देते हैं, जब तनै कहूं खड़्या रहे, और 100 रुपये से पार्टी का भी मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। वो नू बोल्या, रे भागवान, देखिए हर की पौड़ी आ गई है, आड़ै नहावांगे। अर देख गंगा माई का बहुत तेज बहाव है, कदे इस पुल पर चढ़ के डाक मार जा। नू बोली, छोड़ नै, तन्नै बेरा, तू तो उए करै, डाक मारूंगी। वो हर की पौड़ियां का पुल था, डाक मार गई। वो गोताखोर बुला लिए, सांझ होगी, घाट पै आगे उल्टे हार थक के। नू बोल्या, भाई रे, अक हाँ। भाई देखे हम तो आए छक, भाई तेरे आळी नहीं पाई, उसतै पहले की डूबेड़ी पागी तीन चार, भाई तेरे आळी नहीं पाई। नू बोल्या, रे कित ओड़ गए थे? बोल्या, भाई हम तो हर की पौड़ी पर तो कणखल कानी गए थे। बोल्या, रे यो तो चाला पाट दिया। अक रांड उल्टी चाल्या करदी, ऋषिकेश कानी पावैगी। भाई इसी ये भाई बाळक घणे घणे पढ़ण लाग्गे। वा छोरी दिल्ली पढ़ै अर वा छुट्टियां में आगी, दादी 85 साल की, उन्नै दीखै भी घाट। अर वा न्यू बोली, दादी राम राम। न्यू बोली, आजा लाडो गुड्डो बेटी, आजा, आजा, तन्नै पुचकार दूं बेटी, स्याणी होगी, ब्याह करा ले। स्याणे बाळक नै ब्याह करा लेणा चाहिए। न्यू बोली, दादी, इबै तो मैं एमफिल करूंगी, फेर दादी मैं पीएचडी करूंगी, फेर दादी मैं डीलिट करूंगी, फेर ब्याह कराऊंगी। अच्छा बेटी, तू पढ़ै है? न्यू बोली, और दादी पढ़ूं हूं। ए लाडो, कै साल की होगी? न्यू बोली, दादी मैं होगी 32 की। अर बुढ़िया माथा धर के न्यू बोली, भाई रोई ब्याह करा ले, ओड उम्र में तो मैं रांड होगी थी। अर ना, इब तो जमाना ही बदल रह्या है भाई। बोल्या, इस साइंस के कारण जगत में बणता काम अच्छाइयां का, सब बातां की मौज होई, फेर तोड़ा होया सगाइयां का। मखा क्यां तै हो गया? न्यू बोल्या, इसी मशीन आगी, पेट में बता दे छोरा सै छोरी है। अर जाण पाटते न्यू कहते, छोरी है तो बोल्या काढ दे बाहर, छोरी है तो बोल्या काढ दे बाहर। अर जब न्यू कहते, इब का छोरा है तो बोल्या पाकण दे, ये बैठे पाके पुके, सगाई आळा आंता ए कोनी। पाके पुके देखम बाट घरां बैठे। वो भोलू लाग गया गुड़गांव में कंपनी में। जब कित तो पूर्णमल था, कित भोलू की सुण लियो, सगाई खातिर के के करया है। गुड़गांव में लाग गया, वो के करै, शनिचर नै आ जा, एतवार नै डटै, अर सोमवार नै फेर चल्या जा। तो शनिचर नै आया तो उसका बाबू उसका रिश्ता पक्का कर रह्या। अर वो आगे झोला धरया, न्यू बोल्या, बाबू राम राम। न्यू बोल्या, आ जा बेटे भोलू, आ गया? न्यू बोल्या, आ गया पापा। न्यू बोल्या, बेटे भोलू। न्यू बोल्या, हाँ बाबू। न्यू बोल्या, बेटे तन्नै ब्याह द्यूं। भोलू तले नाड़ करके माड़ा हंस के न्यू बोल्या, बाबू बंदड़ा के बोल लिया करै। वो तो तू देख, ब्याह होगा के करेगा? तो बाबू भी हंस के न्यू बोल्या, बेटे भोलू, तड़के रिश्ते आळे आवैंगे अर तू माड़ी ठीक ठाक तनख्वाह बता दिए, छोरी आळे का कच्चा ही मन हो है, इसी बता दिए, उनका जी लाग जा, रिश्ता कर दिया। न्यू बोल्या, बाबू हंगा ला दूंगा, डरे मत। बखते बबलू नै ढाढी बणवा ली। अर वे सगाई आळे आए, आए तो न्यू बोले, जी लड़के को बुलाओ। ये भोलू आया, चाह लेके सबके पां ले लिए सगाई के चक्कर में। अर लेते वो छोरी आले न्यू बोले, "बेटे क्या नाम है?" न्यू बोला, "जी भोलू।" न्यू बोला, "गुड, शाबाश बेटे, कै पढ़ रहा है?" ये वो पढ़ रहा था 8, उन्नै सगाई के चक्कर में हंगा ला दिया। न्यू बोला, "जी +2।" न्यू कहते हैं छोरी आले भी राजी हो गए। न्यू बोला, "वेरी गुड बेटे।" ये तीन साइड हो हैं, आर्ट साइड, साइंस साइड, एक कॉमर्स साइड। न्यू बोला, "बेटे भोलू कै पढ़ रहा?" न्यू बोला, "+2।" न्यू बोला, "शाबाश बेटे, कौन सी साइड से?" ये उड़े ताईं के भोलू गया था, उड़े भोलू पे चल गया। न्यू बोला, "हाँ जी।" न्यू बोला, "+2 कौन सी साइड है?" न्यू बोला, "जी बाढ़ड़ा साइड है।" छोरी आळां में एक पढ़्या लिख्या था, न्यू बोला, "जी बाढ़ड़ा साइड है।" उनका बापू न्यू बोला, "जी मन्नै यो 12वीं ताईं बाढ़ड़े पढ़ाया था, इनके दिमाग में बाढ़ड़ा ही बड़्या रहे है।" न्यू बोला, "कोई बात नहीं, जाण दे बेटे भोलू, कड़ै नौकरी करे है?" न्यू बोला, "जी गुड़गाम में, जमा दिल्ली के गोर है।" न्यू बोला, "वेरी गुड बेटे, कितनी तनख्वाह है?" इब सगाई के चक्कर में हंगा ला दिया। न्यू बोला, "जी 92,000।" सगाई आळां का भी त्योर पाट्या, उसके बाबू के भी खांसी उठ गई, होक्का पियो था, उन्नै भी आंख सी काढ़ दी। आंख सी काढ़ी तो भोलू नै सोची गड़बड़ होगी। वो सगाई आळा न्यू बोला, "कितनी तनख्वाह?" वो न्यू बोला, भोलू न्यू बोला, "जी वैसे तो मेरी सैलरी 92,000 है, पर कट पिट के मन्नै 7600 मिले।" हेलो। अर बेचारे नै चणे की रोटी खायोड़ी, बाजरे की रोटी खायोड़ी, गेहूं की रोटी देखोड़ी है नी किसी हो। वो कंपनी कमांडर बोले उन जवानां ती, "रे जवान।" "अक हाँ जी।" बोला, "जा देख के आ, मैस में खाणा बण गया के?" गया, उड़ै रोटी पाण लाग रे, उल्टा आ गया। बोला, "जी खाणा तो कोनी बण्यो है।" बोले, "यार फौज का तो रूल रेगुलेशन पक्का होता है, खाणा कैसे नहीं बण्या? खाणा तो बणना चाहिए था।" बोले, "जी वो तो बटेऊआं की पुवैं हैं।" हाँ। गेहूं की रोटी पुवैं थे उड़ै।